ਭਾਰਤੀ ਕ੍ਰਿਕਟ ਟੀਮ T20 ਵਿਸ਼ਵ ਕੱਪ 2024 ਜਿੱਤ ਕੇ ਵਤਨ ਪਰਤਾਈ ਹੈ ਸੋ ਟੀਮ ਇੰਡੀਆ ਦਿੱਲੀ 에ਰਪੋਰਟ ਦੇ ਟਰਮੀਨਲ 3 ਤੇ ਪਹੁੰਚੀ ਜਿੱਥੇ ਟੀਮ ਇੰਡੀਆ ਦੇ ਲਈ ਵਿਸ਼ੇਸ਼ ਬੱਸ ਦਾ ਪ੍ਰਬੰਧ ਕੀਤਾ ਗਿਆ ਉੱਥੇ ਹੀ ਦੱਸ ਦਈਏ ਕਿ ਹੋਟਲ ਤੋਂ ਲੈ ਕੇ 에ਰਪੋਰਟ ਤੱਕ ਟੀਮ ਇੰਡੀਆ ਦੀ ਗੂੰਜ ਦੇ ਜਿਹੜੇ ਨਾਰੇ ਨੇ ਸੁਣਾਈ ਦਿੱਤੇ ਨੇ ਸੋ ਉੱਥੇ ਹੀ ਟੀਮ ਇੰਡੀਆ ਨੇ ਦਿੱਲੀ 에어ਪੋਰਟ ਪਹੁੰਚ ਕੇ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਇਮੀਗ੍ਰੇਸ਼ਨ ਸੰਬੰਧੀ ਕਾਰਵਾਈ ਕੀਤੀ ਅਤੇ ਇਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਉਹ ਆਈਟੀਸੀ ਮੋਰਿਆ ਹੋਟਲ ਪਹੁੰਚੀ ਹੈ ਤੁਹ ਦਾ ਦਏ ਕਿ ਬਾਰਬਾਡੋਸ ਦੀ ਧਰਤੀ ਦੇ ਉੱਤੇ T20 ਵਿਸ਼ਵ ਕੱਪ 2024 ਚ ਤਿਰੰਗਾ ਲਹਿਰਾਉਣ ਵਾਲੀ ਭਾਰਤੀ ਕ੍ਰਿਕਟ ਟੀਮ 4 ਜੁਲਾਈ ਯਾਨੀ ਕਿ ਅੱਜ ਦਿੱਲੀ ਪਹੁੰਚੀ ਜਿੱਥੇ ਸ਼ਾਨਦਾਰ ਸਵਾਗਤ ਹੈ ਜਿਹੜਾ ਟੀਮ ਦਾ ਕੀਤਾ ਜਾਊਗਾ ਸੋ ਟੀਮ ਇੰਡੀਆ ਪਹਿਲਾਂ ਦਿੱਲੀ ਉਤਰੇਗੀ ਇਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਟੀਮ ਪ੍ਰਧਾਨ ਮੰਤਰੀ ਨਰਿੰਦਰ ਮੋਦੀ ਦੇ ਨਾਲ ਮੁਲਾਕਾਤ ਕਰੇਗੀ ਅਤੇ ਇਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਭਾਰਤੀ ਕ੍ਰਿਕਟ ਟੀਮ ਮੁੰਬਈ ਦੇ ਲਈ ਰਵਾਨਾ ਹੋਵੇਗੀ ਜਿੱਥੇ ਟੀਮ ਦੇ ਲਈ ਜਿੱਤ ਪਰੇਡ ਦਾ ਆਯੋਜਨ ਕੀਤਾ ਗਿਆ ਸੋ ਟੀਮ ਇੰਡੀਆ ਸਵੇਰੇ 11 ਵਜੇ ਦੇ ਕਰੀਬ ਦੇਸ਼ ਦੇ ਪ੍ਰਧਾਨ ਮੰਤਰੀ ਨਰਿੰਦਰ ਮੋਦੀ ਦੇ ਨਾਲ ਮੁਲਾਕਾਤ ਕਰੇਗੀ ਤੇ ਪੀਐਮ ਮੋਦੀ ਨੂੰ ਮਿਲਣ ਤੋਂ ਬਾਅਦ ਖਿਡਾਰੀ ਚਾਰਟਰਡ ਫਲਾਈਟ ਲੈ ਕੇ ਮੁੰਬਈ ਜਾਣਗੇ ਸੋ ਮੁਮੈਦ ਦੇ ਵਿੱਚ ਉਤਰਨ ਤੋਂ ਬਾਅਦ ਸਾਰੇ ਖਿਡਾਰੀ ਖੁੱਲੀ ਬੱਸ ਦੇ ਵਿੱਚ ਵਾਨਖੇੜੇ ਸਟੇਡੀਅਮ ਪਹੁੰਚਣਗੇ ਤੇ 5 ਵਜੇ ਦੇ ਕਰੀਬ ਮਰੀਨ ਡਰਾਈਵ ਅਤੇ ਵਾਨਖੇੜੇ ਸਟੇਡੀਅਮ ਦੇ ਵਿਚਕਾਰ ਜਿੱਤ ਪਰੇਡ ਹੋਵੇਗੀ ਉਹ ਉਹ ਤਾਂ ਸਰ ਉਹ ਤਾਂ ਉਸ ਦਾ ਤਾਂ ਕੋਈ ਰਿਪਲੇਸਮੈਂਟ ਹੀ ਨਹੀਂ ਹੈ ਬਹੁਤ ਦੁੱਖ ਦੀ ਬਾਤ ਹੈ अभी नहीं लेना चाहिए था उनको रिटायरमेंट अभी तो 2026 दो ही साल का डिफरेंस है काफ़ी अच्छा फॉर्म में भी थे दोनों प्लेयर नहीं लेना चाहिए था अभी बट उनका अपना पर्सनल डिसीजन है अभी प्लेयर को देखा अभी तो सर विराट कोहली फर्स्ट रो में थे उनसे नज़र हटेगी तभी तो किसी और को देख पाएंगे नज़र ही नहीं हटी उनसे और फिर बस भी ज़्यादा थोड़ा तेज स्पीड में थी तो फोकस नहीं कर पाए बाकी लोगों पर मेरा नाम शुभम है और ये मैंने पेंसिल से बनाए हैं खुद बनाया ये मैंने विराट कोहली और रोहित शर्मा के स्केचेस और वैसे तो मैं जम्मू से पर दिल्ली में रहता हूँ अभी चार साढ़े चार बजे एयरपोर्ट आ गए थे बस टीम इंडिया की एक झलक दिख जाए ट्रॉफी के साथ तो वही बहुत बड़ी बात होगी हमारे लिए फाइनली जीती है ट्रॉफी बहुत बहुत बड़ी बात है क्योंकि काफी साल के बाद जीते हैं ना तो वो एक अलग फीलिंग आ रही है जब पहले जीतते जा रहे थे तो आदत हो गई थी जीतने की फिर बीच में ब्रेक लग गई क्लोज आके हार रहे थे और फाइनली ट्रॉफी जीती है तो बहुत खुशी की बात है नहीं ऑनेस्टली पूरी टीम को ही देखने के लिए क्योंकि इंडिया के लिए सब खेलते तो सब हमारे लिए बराबर है और पूरी टीम ने कॉन्ट्रीब्यूट करके ट्रॉफी जीती है तो सभी के लिए मतलब सभी को बराबर ही देखना है और मेन चीज तो है ट्रॉफी के साथ देखना है

Yeah, Brad Coley is my favorite player. <laughs> so waiting for him. That, thank you. मेरे पास शब्द नहीं बनाया गया मैं सुबह से खड़ी हूँ यहाँ पे उनके लिए यहाँ से भाग रही ली कहाँ से आएंगे कहाँ से नहीं आएंगे तो वे कब से आए तीन बजे से आके खड़े हैं हम लोग यहाँ पे कब से फ्लाइट ट्रैक कर रहे हैं कहाँ पहुंचे कहाँ पहुंचे बहुत एक्साइटेड है सबके लिए रोहित शर्मा विराट कोहली सूर्य भाई सबके लिए, सब लिए। जब बहुत बहुत, जब बहुत। आएंगे यहाँ पर आपको अगर उनकी एक झलक भी दिखेगी कहीं दूर से भी वो दिखेगी हाँ हाँ क्या कहेंगे कैसा मूवमेंट हुआ आपके लिए होने वाला है बोलोगी बहुत बोल नहीं पाऊंगी सिर्फ देख लोगी वो देख जाए बस इतना बहुत खुशी है ऑफ कोर्स एक्साइटेड हूँ काफी एक्साइटेड हूँ सुबह से खड़े हैं वेट कर रहे हैं इंडिया इंडियन टीम के लिए एंड द इट आई सी देम आई थिंक आई एम टेल देम टीम इंडिया वी लव यू एंड आर सो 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 प्राउड ऑफ यू थैंक यू फॉर ब्रिंगिंग द ट्रॉफी बैक होम ये टी में जो तो इतिहास रचा ये जी मौका और आज का मौका इन दोनों मौकों पर आज आप सामने से टीम इंडिया को देखने वाले जी तो कैसे शब्दों में बयान करेंगे एक बार जब वो आएंगे तो क्या उस समय की तैयारी है मन में कुछ सोचा होगा किसी तरह सेक्जैक्टली आई मीन ऑब्वियसली बहुत एक्साइटेड हूँ और जब मैं मुझे अगर दूर से भी दिखेंगे जैसे कि दूर से ही दिखेंगे लाइक आई आई सेड बी दैट टीम इंडिया वी लव यू यू एंड थैंक फॉर ब्रिंगिंग द ट्रॉफी बैक होम वी लव यू एंड वी आर सुपर प्राउड ऑफ यू प्लेयर के लिए कुछ कहना चाहेंगे विराट कोहली नहीं ऑल ऑफ देम एक्चुअली एवरीबडी प्लेड वेल रोहित शर्मा विराट कोहली बुमराह सूर्य कुमार यादव हिज इम्पेकेबल कैच सो वेल डन वेल डन टीम हार्दिक पांड्या ऑल ऑफ देम क्या कहना चाहेंगे इस तो पर मैं बहुत ही ज़्यादा खुश हूँ एक्चुअली हम सब बहुत ज़्यादा खुश हैं इसलिए शायद इतनी देर से यहाँ पर है और एक्चुअली जस्ट वेट कर रहे हैं कि बस एक झलक के दिख जाए पर वो दिख जाए क्योंकि उन्होंने हमारे देश को और मतलब पूरी कंट्री में इतनी अच्छी वो लेकर आए खुशी की लहर मतलब वो जीते हैं तो उन्हें उन्हें एक्चुअली उन्हें पता भी नहीं होगा कि उनके सिर्फ एक मैच जीतने से यहाँ पे लोग कितने खुश हैं सो वेरी हैप्पी प्राउड ऑफ देम एंड Just I want to thank them that they won the World Cup. <laughs> सो टीम इंडिया वर्ल्ड कप जीत के वतन है तो इस खबर के उत्ते और जानकारी हासिल कर हैं हमारे सहयोगी राजीव तिवाड़ी दिल्ली से हमारे साथ जुड़ चुके हैं राजीव कैसा स्वागत टीम इंडिया का आज किया गया है और आगे क्या रणनीति रहेगी कैसा प्रोग्राम है जो होने वाला है देखिए यहाँ पर बात करें टीम इंडिया की तो टीम इंडिया जिस तरीके से टी को लेकर वर्ल्ड कप की तैयारी करती नजर आ रही थी और वो वर्ल्ड कप जो है साउथ अफ्रीका से हासिल भी किया गया यानी कि कड़ी टक्कर के बाद कहीं ना कहीं टीम इंडिया ने वर्ल्ड कप जो है टीम टी ट्वेंटी का लेकर जिस तरीके से हासिल किया और उसको लेकर आप पूरे देश के अंदर उत्साह जो है वो देखने को मिल रहा है और जैसे ही आज सुबह जिस तरीके से दिल्ली एयरपोर्ट पर टीम इंडिया पहुंची और उनके लिए स्वागत के लिए तमाम चाहने वाले जो थे वो कहीं ना कहीं और लगातार उनके स्वागत के लिए अपनी पल के बिठाए बैठे थे, थे के के उनकी एक झलक जो है वो मिल जाए मगर पर बात करें एयरपोर्ट पर जिस तरीके से सुरक्षा व्यवस्था की गई थी तमाम ये की गई थी कि कोई भी व्यक्ति सेल्फी और फोटो जो है वो नहीं शूट कर सके मगर यहाँ पर तमाम जो कैसे क्रिकेट के चाहने वाले थे वो लगातार कहीं ना कहीं एयरपोर्ट तक पहुंचने की कोशिश करते नजर आए जद्दोजहद करते नजर आए कि ताकि जो खिलाड़ी हैं उनकी एक झलक मिल सके मगर यहाँ पर बात करें आज टीम इंडिया

आ, राजीव बहुत बड़ा मौका है खुशी मनाई जा रही है क्योंकि वर्ल्ड कप जीतना बहुत बड़ी बात है अपने आप में मायने हैं वर्ल्ड कप के बहुत मेहनत की है टीम इंडिया ने तो ये ट्रॉफी लेकर भारत पहुंची है टीम इंडिया तो अगर वानखेड़े स्टेडियम की राजीव बात की जाए तो वहां पर कैसे प्रबंध किए गए हैं क्या कोई टिकट वहां पर रखी गई है जहाँ कोई आ, ऐसे ही मतलब मैनेजमेंट ने फैसला लिया है कि लोगों को आने दें क्योंकि ये खुशी इससे बढ़कर कोई खुशी नहीं हो सकती शायद देखिए यहाँ पर बात करें टी ट्वेंटी वर्ल्ड कप की तो वर्ल्ड कप को लेकर लगातार कहीं ना कहीं हर व्यक्ति जो है भारत के किसी भी कोने में रहने वाला हो उसके लिए कहीं ना कहीं बड़ी खुशी जो है अब मानी जा रही है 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 दूसरा पर बात करें आम की। आम जनता जनता की जो है, वो लगातार यही चाहती कि एक झलक जो है क्रिकेट के खेलने वालों की मिल सके मगर यहाँ पर बात करें आज वो जैसे ही दिल्ली एयरपोर्ट पर आए वहां पर भी लोग जो है वो पलके बिछाए बैठे थे और लगातार कहीं ना कहीं उनका स्वागत करना चाहते थे उनको एक झलक जो है उनकी पाना चाहते थे मगर आज जिस तरीके सुरक्षा व्यवस्था के मद्देनजर रखते हुए उनको नहीं मिलने दिया गया कुछ लोगों की कोशिश जरूर थी कि एक बार उनका स्वागत किया जाए उनको फूल माला पहनाई जाए या फिर कहे प्रधानमंत्री से मिलने की बात करें तो आज प्रधानमंत्री से भी 11 बजे के मुलाकात होगी मगर उसके बाद कहीं ना कहीं रोड शो के माध्यम से भी या फिर कहे स्टेडियम के अंदर भी उनकी मुलाकात जो है वो आम जनता से की जा सकती है मगर आप देखना होगा कि आम जनता जिस तरीके से चाहती थी कि वर्ल्ड कप भारत के खेमे में आए वो वर्ल्ड कप जो है वो भारत के खेमे में आ चुका है और यहाँ तक की बात करे दुगनी खुशी की तो वाक्य में ही दुगनी खुशी देखने को मिल रही है यहाँ पर प्रधानमंत्री ने भी कहीं ना कहीं टी वर्ल्ड कप को लेकर क्रिकेट के खेलने वालों के लिए या फिर खिलाड़ियों के लिए हौसला अफजाई की और यहाँ तक की बड़ी उपलब्धि बताई गई और अब आने वाले दिनों के अंदर भी यही कोशिश जो है वो टीम इंडिया बरकरार रखने की कोशिश करेगी और मैचों के अंदर भी मगर यहाँ पर बात करें टीम इंडिया

काफला शायद वानखेड़े स्टेडियम तक लंबा होगा क्योंकि ट्रैफिक भी जाम होगा काफ़ी जो क्रिकेट प्रशंसक हैं भारतीय टीम के वो वहां पर मौजूद होंगे तो पुलिस की ओर से मुंबई में कैसे प्रबंध है जो किए जा सकते हैं देखिए यहाँ पर बात करें मुंबई की तो क्योंकि बस के माध्यम से ही मुंबई पहुंचेंगे तो कहीं ना कहीं ये कोशिश की जाएगी तमाम रास्तों को कहीं ना कहीं सुरक्षा व्यवस्था की बनाए रखे और दूसरा लोगों को जैसे जैसे इसकी जानकारी पड़ेगी कि वो मुंबई तक जाएंगे और मुंबई के वालखड़े स्टेडियम के अंदर पहुंचेंगे तो तमाम कोशिशें जो है या फिर सुरक्षा व्यवस्था जो है वो कड़ी की जाएगी दर्शक जो है या फिर कहें करके के चाहने वाले जो है वो उनकी एक झलक पाने के लिए स्टेडियम तक भी पहुंच सकते हैं मगर अब देखना होगा कि सरकार की तरफ से या फिर कहे मुंबई सरकार की तरफ से स्टेडियम के अंदर कोई रखा जाएगा उनसे मिलने के लिए या फिर दर्शकों के लिए तमाम कोशिशें जो वो की जाएगी मगर वर्ल्ड कप जिस तरीके से टीम इंडिया ने हासिल किया है उसको लेकर बड़ी उम्मीदें जो थी जनता की और सभी व्यक्तियों की तो वो कहीं ना कहीं पूरी हो चुकी है वर्ल्ड कप जो है टीम इंडिया के खेमे में आ चुका है जी ठीक है राजीव बहुत बहुत शुक्रिया जानकारी देने के लिए ਦੱਸਿਆ ਕਿ ਭਾਰਤੀ ਕ੍ਰਿਕਟ ਟੀਮ T20 ਵਿਸ਼ਵ ਕੱਪ 2024 ਜਿੱਤ ਕੇ ਵਤਨ ਪਰਤਾਈ ਹੈ ਤੇ ਟੀਮ ਇੰਡੀਆ ਦਿੱਲੀ ਦੇ 에어ਪੋਰਟ ਦੇ ਉੱਤੇ ਉਤਰੀ ਤਾਂ ਸ਼ਾਨਦਾਰ ਸਵਾਗਤ ਦਿੱਲੀ 에어ਪੋਰਟ ਦੇ ਉੱਤੇ ਟੀਮ ਇੰਡੀਆ ਦਾ ਕੀਤਾ ਗਿਆ ਸੋ ਤਸਵੀਰਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਕ੍ਰਿਕਟਰ ਰਵਿੰਦਰ ਜੜੇਜਾ ਤੇ ਸੂਰਿਆ ਕੁਮਾਰ ਯਾਦਵ ਦੇ ਚਿਹਰੇ ਦੇ ਉੱਤੇ ਮੁਸਕਰਾਹਟ ਹੈ ਖੁਸ਼ੀ ਦਿਖਾਈ ਦੇ ਰਹੀ ਹੈ ਤੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਪ੍ਰਸ਼ੰਸਕ ਨੇ ਜਿਹੜੇ ਉਹੋ ਵੀ ਦਿੱਲੀ 에어ਪੋਰਟ ਦੇ ਉੱਤੇ ਵੱਡੀ ਗਿਣਤੀ ਦੇ ਵਿੱਚ ਟੀਮ ਦਾ ਸਵਾਗਤ ਕਰਨ ਦੇ ਲਈ ਪਹੁੰਚੇ ਨੇ ਸੋ ਤਸਵੀਰਾਂ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਵਰਲਡ ਕੱਪ ਦਾ ਇੱਕ ਕੇਕ ਹੈ ਜਿਹੜਾ ਬਣਾਇਆ ਗਿਆ ਤੇ ਟੀਮ ਦਾ ਸਵਾਗਤ ਸ਼ਾਨਦਾਰ ਤਰੀਕੇ ਦੇ ਨਾਲ ਦਿੱਲੀ 에어ਪੋਰਟ ਤੇ ਕੀਤਾ ਗਿਆ ਸੋ ਵਾਨਖੜੇ ਸਟੇਡੀਅਮ ਦੇ ਵਿੱਚ ਵਿਕਟਰੀ ਪਰੇਡ ਹੈ ਜਿਹੜੀ ਉਹ ਹੋਵੇਗੀ ਲੇਕਿਨ ਇਸ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਦੇਖਦੇ ਪ੍ਰਧਾਨ ਮੰਤਰੀ ਨਰਿੰਦਰ ਮੋਦੀ ਦੇ ਨਾਲ ਭਾਰਤੀ ਟੀਮ ਜਿਹੜੀ ਮੁਲਾਕਾਤ ਕਰੇਗੀ ਸੋ ਰੋਹਿਤ ਸ਼ਰਮਾ ਦੀ ਅਗਵਾਈ ਦੇ ਵਿੱਚ ਟੀਮ ਇੰਡੀਆ ਨੇ ਇਤਿਹਾਸ ਰਚਿਆ ਅਤੇ T20 ਵਿਸ਼ਵ ਕੱਪ 2024 ਜਿੱਤ ਕੇ ਭਾਰਤ ਦੀ ਝੋਲੀ ਦੇ ਵਿੱਚ ਪਾ ਦਿੱਤਾ ਸੋ ਜਾਣਕਾਰੀ ਹਾਸਲ ਕਰਨ ਦੇ ਲਈ ক্রিকেট ਐਕਸਪਰਟ ਰਾਜੀਵ ਸ਼ਰਮਾ ਜੀ ਅਭਿਸ਼ੇਕ ਸ਼ਰਮਾ ਜੀ ਸਾਡੇ ਨਾਲ ਜੁੜ ਚੁੱਕੇ ਨੇ ਤੋ ਮਾਫ ਕਰਨਾ ਜੀ ਅਭਿਸ਼ੇਕ ਸ਼ਰਮਾ ਸਾਡੇ ਨਾਲ ਕ੍ਰਿਕਟ ਐਕਸਪਰਟ ਨੇ ਜਿਹੜੇ ਇੱਕ ਵਾਰ ਫਿਰ ਤੋਂ ਜੁੜ ਚੁੱਕੇ ਨੇ ਅਭਿਸ਼ੇਕ ਜੀ ਤੁਹਾਡਾ ਸਵਾਗਤ ਹੈ ਐਨਵੀ ਨਿਊ ਚੈਨਲ ਦੇ ਉੱਤੇ ਤੇ ਭਾਰਤ ਦੀ ਟੀਮ ਹੈ ਜਿਹੜੀ ਅੱਜ ਦਿੱਲੀ ਪਹੁੰਚੀ ਹੈ ਤੇ ਦਿੱਲੀ ਦੇ ਵਿੱਚ ਸ਼ਾਨਦਾਰ ਸਵਾਗਤ ਟੀਮ ਦਾ ਕੀਤਾ ਜਾ ਰਿਹਾ ਤੇ ਅੱਗੇ ਜਿਵੇਂ ਵਾਨਖੜੇ ਸਟੇਡੀਅਮ ਦੇ ਵਿੱਚ ਵੀ ਵਿਕਟਰੀ ਪਰੇਡ ਹੋਣੀ ਹੈ ਤਾਂ ਕੀ ਕੁਝ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਸ਼ਬਦ ਨੇ ਟੀਮ ਇੰਡੀਆ ਦੇ ਲਈ ਹੈਲੋ ਹਾਂਜੀ ਅਭਿਸ਼ੇਕ ਜੀ ਮੇਰੀ ਆਵਾਜ਼ ਆ ਰਹੀ ਹੈ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਹਾਂ ਸਰ ਆ ਰਹੀ ਹੈ ਹਾਂਜੀ ਕੀ ਸ਼ਬਦ ਨੇ ਅੱਜ ਟੀਮ ਇੰਡੀਆ ਜਿੱਤ ਕੇ ਵਤਨ ਪਰਤੀ ਹੈ ਤੇ ਹੱਥਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਵਰਲਡ ਕੱਪ ਦੀ ਟਰੋਫੀ ਹੈ ਤੇ ਸ਼ਾਨਦਾਰ ਸਵਾਗਤ ਕੀਤਾ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈ ਬਿਲਕੁਲ ਬਿਲਕੁਲ ਕਾਫੀ ਖੁਸ਼ੀ ਦਾ ਦਿਨ ਹੈ ਅੱਜ ਭਾਰਤੀ ਟੀਮ ਵਰਲਡ ਕੱਪ ਜਿੱਤੇ ਹੋਏ 6 ਦਿਨ ਹੋ ਗਏ ਹਨ ਅਨਫੋਰਚੂਨੇਟ ਵੈਦਰ ਕੰਡੀਸ਼ਨ ਖਰਾਬ ਹੋਣੇ ਦੀ ਵਜ੍ਹਾ ਸੇ ਉਹ ਲੋਕ ਲੇਟ ਹੋ ਗਏ ਅੱਜ ਪੂਰਾ ਭਾਰਤ ਸਵੇਰ ਤੋਂ ਹੀ ਪੂਰੀ ਭਾਰਤੀ ਟੀਮ ਦਾ ਵੇਟ ਕਰ ਰਹੇ ਸੀ ਕਿ ਕਬ ਭਾਰਤ ਦੀ सरजमी पे वो अपना पांव रखे सुबह साढ़े चार चार बजे के आसपास फ्लाइट लैंड हुई और अब आज उनकी सीधी मीटिंग जो है आज भारत के प्रधानमंत्री जी के साथ में है तो आज बहुत ही बड़ा दिन है पूरे भारत के लिए पूरे भारत वर्ष के लिए इवन पूरा विश्व आज देखना चाहता है कि भारतीय टीम का कैसे स्वागत आज भारत की सरजमी पे होता है आज वेदर भी काफी शानदार शानदार है प्रकृति की तरफ से भी कल केल बारिश हो रही है तो पूरा स्वागत उनका करा जा रहा है सभी भारत के लोगों के द्वारा अब शेख जी जैसे आपने बताया भी स्वागत तो होगा ही तो खड़ारी आज दिल्ली एयरपोर्ट पर पहुंचे तो उनके चेहरे पर काफी खुशी थी काफी रौनक थी तो वहीं दूसरी तरफ अगर वानखेड़े स्टेडियम की बात करें तो वहां पर जो प्रोग्राम रखा गया है तो ऐसे जो प्रोग्राम होते हैं तो उसके बाद ये खिलाड़ियों का कितना हौसला बढ़ता है और दूसरे खिलाड़ी हैं जो आने वाले समय में युवा खिलाड़ी इनको देखेंगे तो उनके आ, मन में क्या चल रहा होता है बिल्कुल ये काफी पॉजिटिविटी है कि हम लोग दूसरों को देख के सीखते हैं हमारे सीनियर प्लेयर ने जबरदस्त टूर्नामेंट खेला है वर्ल्ड कप की दूसरी बार ये टी की ट्रॉफी भारत की जमीन पर आई है तो निश्चित रूप से जो भारतीय टीम आज जिम्बाब्वे खेलने के लिए गई हुए वो सब यंगस्टर है आई में उनका लगातार पांच छह सालों से शानदार परफॉर्मेंस है निश्चित रूप से सभी लोग इन सीनियर प्लेयर्स को देखेंगे तीन सीनियर प्लेयर ने रिटायरमेंट लिया है तो एक भारत के लिए जूनियर प्लेयर के लिए मोटिवेशन है क्योंकि ये जो इतने बड़े अचीवमेंट्स होते हैं इन्हीं से नए प्लेयर बनते हैं और नए प्लेयर आके एक भारत की नई टीम की नींव रखेंगे यशस्वी जयसवाल है शुभमन गिल है है और भी काफी अच्छे फास्ट बॉलर हैं तो एक नई टीम बनने के लिए जा रही है और मिलेगा जब रोड पे भारतीय टीम ट्रॉफी लेके जाएगी तो बहुत बड़ा दिन है सर आज खेल की अभिषेक जी का आखिरी सवाल है मेरा जैसे विराट कोहली रोहित शर्मा और रविंदर जडेजा ने टी क्रिकेट से संन्यास लिया है तो इनकी कमी कौन पूरा करेगा और क्या लगता है कोई और विराट कोहली और रोहित शर्मा टीम इंडिया में कोई बन सकता है आने वाले समय में बिल्कुल बिल्कुल बनेंगे सर 100 बनेंगे काफी अच्छा अपना बेंच स्ट्रेंथ जयसवाल शुभ मन गिल काफी अच्छे ऋतुराज गायकवाड है काफी अच्छे ऑलराउंडर्स है अक्षर पटेल भी अब और दोहरी भूमिका में आपको नजर आएंगे तो जिम्मेदारियां इनकी बढ़ेगी हालांकि इनका रिप्लेसमेंट करना आसान नहीं होगा ये ग्रेट और बहुत ही ग्रेट बल्लेबाज है तीनों दस साल से कंसिस्टेंसी है जो इन्होंने परफॉर्म किया है वनडे और टेस्ट क्रिकेट में पचास से ऊपर का एवरेज है टी ट्वेंटी में इनका हंड्रेड से ऊपर स्ट्राइक रेट है तो इनकी बराबरी करना तो इंपॉसिबल होगा लेकिन जरूर ना जरूर कोई ना कोई बैकअप किसी ना किसी का होता है जब सचिन खेल रहे थे द्रविड खेल रहे थे गांगुली खेल रहे थे तो हमको ये लग रहा था कि इनका बैकअप आएगा ही नहीं आएगा लेकिन आया और ये प्रगति का नियम है एक ना एक दिन सबको जाना होता है और नया खिलाड़ी आता है तो हमें पूरी विश्वास है और जो विराट कोहली ने रोहित तो शर्मा ने जडेजा ने डिसीजन लिया ये मैनेजमेंट से बात करके लिया होगा क्योंकि अगले साल 2025 में चैंपियंस ट्रॉफी है जी। उसकी तैयारी इनको करनी है डब्ल्यू की इनको तैयारी करनी है दो में वनडे विश्व कप आ रहा है तो हंड्रेड कुछ ना कुछ प्लान के तहत इंडिया टीम और पूरा मैनेजमेंट एक सही तरीके से आगे बढ़ता हुआ दिखाई दे रहा है और मैं फिर से एक बार बधाई देना चाहूंगा आपके न्यूज चैनल को जिन्होंने इतना अच्छा कवरेज किया है इतनी अच्छी अच्छी बातें करी है एक मोटिवेशन अपने समाज को दिया है बहुत बड़ी बात है सर आपके लिए ठीक है सो अभिषेक शर्मा जी हमारे साथ जुड़ने के लिए आपका बहुत बहुत शुक्रिया ਸੋ ਸਿੱਧੀਆਂ ਤਸਵੀਰਾਂ ਨੇ ਜਿਹੜੀਆਂ ਐਨਵੀ ਨਿਊ ਚੈਨਲ ਤੇ ਤੁਹਾਨੂੰ ਦਿਖਾ ਰਹੇ ਹਾਂ ਭਾਰਤੀ ਕ੍ਰਿਕਟ ਟੀਮ ਜਿਹੜੀ ਦੇਸ਼ ਦੇ ਪ੍ਰਧਾਨ ਮੰਤਰੀ ਨਰਿੰਦਰ ਮੋਦੀ ਨੂੰ ਮਿਲਣ ਦੇ ਲਈ ਰਵਾਨਾ ਹੋ ਚੁੱਕੀ ਹੈ ਸੋ ਤਸਵੀਰਾਂ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਬੱਸ ਦੇ ਵਿੱਚ ਸਵਾਰ ਟੀਮ ਇੰਡੀਆ ਦੇਸ਼ ਦੇ ਪ੍ਰਧਾਨ ਮੰਤਰੀ ਨਰਿੰਦਰ ਮੋਦੀ ਦੇ ਨਾਲ ਮੁਲਾਕਾਤ ਕਰਨ ਦੇ ਲਈ ਨਿਕਲੀ ਹੈ ਸੋ ਅੱਜ ਦਿੱਲੀ 에어ਪੋਰਟ ਤੇ ਟੀਮ ਇੰਡੀਆ ਪਹੁੰਚੀ ਜਿੱਥੇ ਸ਼ਾਨਦਾਰ ਸਵਾਗਤ ਕੀਤਾ ਗਿਆ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ 11 ਵਜੇ ਦੇ ਕਰੀਬ ਇਹ ਮੁਲਾਕਾਤ ਜਿਹੜੀ ਹੋਣੀ ਸੀ ਤੇ ਹੁਣ ਟੀਮ ਇੰਡੀਆ ਜਿਹੜੀ ਬੱਸ ਦੇ ਵਿੱਚ ਸਵਾਰ ਹੋ ਕੇ ਦੇਸ਼ ਦੇ ਪ੍ਰਧਾਨ ਮੰਤਰੀ ਨਰਿੰਦਰ ਮੋਦੀ ਦੇ ਨਾਲ ਮੁਲਾਕਾਤ ਦੇ ਲਈ ਨਿਕਲੀ ਹੈ ਸੋ ਤਸਵੀਰਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਕ੍ਰਿਕਟਰ ਸੰਜੂ ਸੈਮਸਨ ਕੋਚ ਰਾਹੁਲ ਦਰਾਵਿਡ ਤੋਂ ਇਲਾਵਾ तमाम ਉਹ ਸਟਾਰ ਖਿਡਾਰੀ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਵਰਲਡ ਕੱਪ ਟੀਮ ਇੰਡੀਆ ਦੀ ਝੋਲੀ ਦੇ ਵਿੱਚ ਪਾਇਆ ਤੇ ਅੱਜ ਟੀਮ ਇੰਡੀਆ ਬਾਰ-ਬਾਰ ਦੋਸਤੋਂ ਦਿੱਲੀ ਪਹੁੰਚੀ ਹੈ ਜਿੱਥੇ ਵਰਲਡ ਕੱਪ ਦੀ ਟਰਾਫੀ ਖਿਡਾਰੀਆਂ ਦੇ ਹੱਥਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਦਿਖਾਈ ਦਿੱਤੀ ਤੇ ਖੁਸ਼ੀ ਮਨਾਈ ਜਾ ਰਹੀ ਹੈ ਸੋ ਜੁਜਵਿੰਦਰ ਚਾਹਲ ਦੀਆਂ ਤਸਵੀਰਾਂ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਤੇ ਨਾਲ ਹੀ ਅਕਸ਼ਰ ਪਟੇਲ ਸ਼ਾਨਦਾਰ ਪ੍ਰਦਰਸ਼ਨ ਕੀਤਾ ਅਕਸ਼ਰ ਪਟੇਲ ਨੇ ਤੇ ਫਾਈਨਲ ਮੁਕਾਬਲੇ ਦੇ ਵਿੱਚ ਵਧੀਆ ਪਾਰੀ ਖੇਡੀ ਹੈ ਜਿੱਦੀ ਬਦੌਲਤ ਭਾਰਤੀ ਟੀਮ ਨੇ ਵਰਲਡ ਕੱਪ ਜਿੱਤਿਆ ਤੇ ਦੂਜੀ ਤਸਵੀਰ ਦੇ ਵਿੱਚ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਇੱਕ ਕੇਕ ਜਿਹੜਾ ਕੇਕ ਸੈਰਮਨੀ ਰੱਖੀ ਗਈ ਹੈ ਤੇ ਵਰਲਡ ਕੱਪ ਦੀ ਟਰੋਫੀ ਵਾਲਾ ਕੇਕ ਹੈ ਜਿਹੜਾ ਤਿਆਰ ਕੀਤਾ ਗਿਆ ਸੁਖ ਹੜਾਰੀਆਂ ਦਾ ਇੰਤਜ਼ਾਰ ਹੈ ਜਿਹੜਾ ਕੀਤਾ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈ ਤੇ ਟੀਮ ਇੰਡੀਆ ਜਿਹੜੀ ਦੇਸ਼ ਦੇ ਪ੍ਰਧਾਨ ਮੰਤਰੀ ਨਰਿੰਦਰ ਮੋਦੀ ਦੇ ਨਾਲ ਮੁਲਾਕਾਤ ਦੇ ਲਈ ਨਿਕਲੀ ਐ ਸੋ ਮੁਹੰਮਦ ਸਿਰਾਜ ਦੀਆਂ ਤਸਵੀਰਾਂ ਸਾਹਮਣੇ ਆਈਆਂ ਨੇ ਇਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਟੀਮ ਇੰਡੀਆ ਦੇ 15 ਖਿਡਾਰੀ ਤੇ ਸਮੂਹ ਸਟਾਫ ਹੈ ਜਿਹੜਾ ਉਸ ਦਾ ਸ਼ਾਨਦਾਰ ਸਵਾਗਤ ਦਿੱਲੀ 에ਰਪੋਰਟ ਦੇ ਉੱਤੇ ਕੀਤਾ ਗਿਆ ਸੋ T20 ਵਰਲਡ ਕੱਪ ਜਿੱਤਣ ਤੋਂ ਬਾਅਦ ਟੀਮ ਇੰਡੀਆ ਦਿੱਲੀ ਪਹੁੰਚੀ ਹੈ ਜਿੱਥੇ ਵੱਡੀ ਗਿਣਤੀ ਦੇ ਵਿੱਚ ਟੀਮ ਇੰਡੀਆ ਦੇ ਜਿੰਨੇ ਵੀ ਪ੍ਰਸ਼ੰਸਕ ਨੇ ਉਹ 에어ਪੋਰਟ ਦੇ ਬਾਹਰ ਮੌਜੂਦ ਰਹੇ ਤੇ ਆਪਣੇ ਸਟਾਰ ਖਿਡਾਰੀਆਂ ਦੀ ਇੱਕ ਚਲਕ ਪਾਉਣ ਦੇ ਲਈ ਨੌਜਵਾਨ ਨੇ ਜਿਹੜੇ ਬੇਤਾਬ ਦਿਖੇ ਨੇ ਸੋ ਅੱਜ ਪੂਰੇ ਦੇਸ਼ ਭਰ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਤਸਵੀਰਾਂ ਨੇ ਜਿਹੜੀਆਂ ਸਾਹਮਣੇ ਆਉਣਗੀਆਂ ਤੇ ਇਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਟੀਮ ਇੰਡੀਆ ਮੁੰਬਈ ਰਵਾਨਾ ਹੋਵੇਗੀ ਜਿੱਥੇ ਵਿਕਟਰੀ ਪਰੇਡ ਵਨ ਖੇਡੇ ਸਟੇਡੀਅਮ ਦੇ ਵਿੱਚ ਕਰਵਾਈ ਜਾਣੀ ਹੈ ਸੋ ਰਾਹੁਲ ਦਰਾਵਿੜ ਕੋਚ ਟੀਮ ਇੰਡੀਆ バス ਦੇ ਵਿੱਚ ਸਵਾਰ ਹੋਏ ਨੇ ਨਾਲ ਹੀ ਤੇਜ ਗੇਂਦਬਾਜ਼ ਮੁਹੰਮਦ ਸਰਾਜ ਦੀਆਂ ਤਸਵੀਰਾਂ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਪਾ ਰਹੇ ਹੋ バス ਦੇ ਵਿੱਚ ਬੈਠੇ ਨੇ ਤੇ ਟੀਮ ਇੰਡੀਆ ਹੁਣ ਦੇਸ਼ ਦੇ ਪ੍ਰਧਾਨ ਮੰਤਰੀ ਨਰਿੰਦਰ ਮੋਦੀ ਦੇ ਨਾਲ ਮੁਲਾਕਾਤ ਕਰਨ ਦੇ ਲਈ ਰਵਾਨਾ ਹੋਈ ਹੈ ਸੋ ਦਾ ਅੱਧਿਆ ਕਿ ਬਾਨ ਖੇਡੇ ਸਟੇਡੀਅਮ ਦੇ ਵਿੱਚ ਵਿਕਟਰੀ ਪਰੇਡ ਹੈ ਜਿਹੜੀ ਕਰਵਾਈ ਜਾਊਗੀ ਸ਼ਾਮ 5 ਵਜੇ ਤੋਂ ਮਰੀਨ ਡਰਾਈਵ ਅਤੇ ਵਿਕਟਰੀ ਪਰੇਡ ਹੋਵੇਗੀ ਸੋ ਦਿੱਲੀ ਤੋਂ ਲੈ ਕੇ ਮੁੰਬਈ ਤੱਕ ਅੱਜ ਹਰ ਇੱਕ ਵਿਅਕਤੀ ਹੈ ਜਿਹੜਾ ਨੌਜਵਾਨ ਉਹ ক্রিকেট ਦੇ جنੂਨ ਦੇ ਵਿੱਚ ਡੁੱਬਿਆ ਹੋਇਆ ਤੇ ਤਸਵੀਰਾਂ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਲਾਈਵ ਤਸਵੀਰਾਂ ਨੇ ਏਐਨਵੀ ਨਿਊ ਚੈਨਲ ਤੇ ਟੀਮ ਇੰਡੀਆ ਦਾ ਸ਼ਾਨਦਾਰ ਸਵਾਗਤ ਕੀਤਾ ਕਿਉਂਕਿ ਵਰਲਡ ਕੱਪ ਜਿੱਤਣ ਤੋਂ ਬਾਅਦ ਵਤਨਪਰਤੀ ਹੈ ਭਾਰਤੀ ਟੀਮ ਤੇ ਕੇਕ ਸੈਰਮਨੀ ਦਾ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਰੱਖਿਆ ਗਿਆ ਕੇਕ ਕੱਟੇ ਗਏ ਨੇ ਤੇ ਦੂਜੇ ਪਾਸੇ ਸ਼ਾਨਦਾਰ ਸਵਾਗਤ ਟੀਮ ਇੰਡੀਆ ਦੇ ਉਹਨਾਂ ਜਾਂ ਬਾਜ਼ ਖਡਾਰੀਆਂ ਦਾ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਵਰਲਡ ਕੱਪ ਭਾਰਤ ਦੀ ਝੋਲੀ ਦੇ ਵਿੱਚ ਪਾ ਦਿੱਤਾ। ਸੋ ਦਾਦੀ ਕਿ ਸਾਊਥ ਅਫਰੀਕਾ ਨੂੰ ਫਾਈਨਲ ਦੇ ਵਿੱਚ ਟੀਮ ਇੰਡੀਆ ਨੇ ਹਰਾ ਕੇ ਵਰਲਡ ਕੱਪ ਦੀ ਟਰੋਫੀ ਭਾਰਤ ਲੈ ਆਂਦੀ ਹੈ। ਸੋ ਰੋਹਿਤ ਸ਼ਰਮਾ ਦੀ ਅਗਵਾਈ ਵਾਲੀ ਭਾਰਤੀ ਟੀਮ ਨੇ ਇਸ ਵਰਲਡ ਕੱਪ ਦੇ ਵਿੱਚ ਇੱਕ ਵੀ ਮੈਚ ਨਹੀਂ ਹਾਰਿਆ ਤੇ ਸਾਰੇ ਮੈਚ ਜਿੱਤ ਕੇ ਸ਼ਾਨਦਾਰ ਪ੍ਰਦਰਸ਼ਨ ਕਰਦਿਆਂ ਅੰਤ ਦੇ ਵਿੱਚ ਜੋ ਫਾਈਨਲ ਮੁਕਾਬਲਾ ਸੀ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਸਾਊਥ ਅਫਰੀਕਾ ਨੂੰ ਹਰਾ ਕੇ ਵਰਲਡ ਕੱਪ ਜਿੱਤਣ ਦਾ ਜੋ ਸੁਪਨਾ ਸੀ ਉਸ ਨੂੰ ਪੂਰਾ ਕੀਤਾ ਸੋਏਨ ਵੀ ਨਿਊਜ਼ ਚੈਨਲ ਤੇ ਲਾਈਵ ਤਸਵੀਰਾਂ ਸ਼ਿਵਮ ਦੁੱਬੇ ਰਿਸ਼ਭ ਪੰਥ ਸਾਰੇ ਖਿਡਾਰੀ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਚਿਹਰਿਆਂ ਦੇ ਉੱਤੇ ਖਿਡਾਰੀਆਂ ਦੇ ਰੌਣਕ ਹੈ ਤੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਪ੍ਰਸ਼ੰਸਕ ਨਹੀਂ ਜਿਹੜੇ ਉਹਨਾਂ ਦੀ ਇੱਕ ਝਲਕ ਪਾਉਣ ਦੇ ਲਈ ਬੇਤਾਬ ਨੇ ਸੋ ਤਸਵੀਰਾਂ ਲਾਈਵ ਤਸਵੀਰਾਂ ਨੇ ਟੀਮ ਇੰਡੀਆ ਦੇ ਕਪਤਾਨ ਵੀ ਪਹੁੰਚੇ ਨੇ ਚੁੱਕੇ ਨੇ ਤੇ ਵਿਰਾਟ ਕੋਹਲੀ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਵਿਰਾਟ ਕੋਹਲੀ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਫਾਈਨਲ ਮੁਕਾਬਲੇ ਦੇ ਵਿੱਚ ਇੱਕ ਸ਼ਾਨਦਾਰ ਪਾਰੀ ਖੇਡੀ ਉਹਨਾਂ ਵੱਲੋਂ ਕੇਕ ਕੱਟਿਆ ਗਿਆ ਤੋ ਲਾਈਵ ਤਸਵੀਰਾਂ A N B ਨਿਊ ਚੈਨਲ ਤੇ ਤੁਹਾਨੂੰ ਦਿਖਾ ਰਹੇ ਆ ਦਿੱਲੀ 에어ਪੋਰਟ ਦੀਆਂ ਤਸਵੀਰਾਂ ਨੇ ਤੇ ਸੂਰਿਆ ਕੁਮਾਰ ਯਾਦਵ ਸੋਦਾ ਦੇ ਕਿ ਵਿਸ਼ਵ ਚੈਂਪੀਅਨ ਖਿਡਾਰੀ ਨੇ ਜਿਹੜੇ ਦਿੱਲੀ ਪਹੁੰਚੇ ਨੇ